जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर नया ब्लॉग में आप मन के स्वागत है। तो मैं हा आज डालहूँ अपन जो सहेली के बहन के शादी में गे रहे हों ना, ओकर सेकंड वीडियो। तो कंटिन्यू ब्लॉग में बने रहो संगवारी हो। ए दे संगवारी हो, यहाँ पे ना जो मेहमान आ रहिस हे, वो मन खावत हे, मतलब लड़का वाले मन हा। तो ये दे पोरसत हे बे हमर भाई मन हा, बड़े बड़े मन हा। तो कंटिन्यू ब्लॉग में बने रहो संगवारी हो, ब्लॉग के मजा लो। खाना खावत हे। वीडियो बना। लेडीज टीम बैठत हे बे। लक्ष्मी हे करा। पूरी बरा कैसे लगत हे? एकदम अच्छा लगत नहीं? हाँ, एकदम सही लगत हे। मजा आत नहीं? ऐसे ना, का बोलथे ना, चुस्त चुस्त लगत हे ता। हाँ, शादी करके मजा आत हे। मोर भाई हे, यहू दिखा दे। हाँ। ये दे मोर भाई, ये मोर ममा हे। हाँ। अउ ये दे जीजा हे का? हाँ, जीजा हे। अच्छा काम करत जीजा हा, अइसने करथे। ओदे कर नहीं बैठे। हाँ। मिर्चा भजिया खाओगे? एक नंबर मिर्चा भजिया। हाँ, हाँ। एक ठो बस देबे, लेकिन मोला एक ठन बस। एक ठन। एक ठन के मोटाऊ डबल। अरे चना नहीं सब्जी। हाँ। अबे तब तो मारबे। ये हा मामी के बेटा हरे, भाई हे। हाँ। ए बुचकू कोन हे? भाई चना, चना देना रे। हाँ, गुड। ए दे मोर भाई ये आवत हे तेहा का। डेरी हाथ वाले। देख सकथो संगवारी हो, ये हरे लड़की डाहन के सब लेडीज। ओदे मन खबड़ी, ओदे दो झन बैठे, ती मन ह संगवारी हो, मोर सहेली हो मन ह, अउ मन मोर ले पहली खावत हेवे। ओ मन एकदम नाइंसाफी करत, तो देखत तक नहीं है मोर डहान ला। छोड़ दे, छोड़ दे। चलो खाओ अब, चलो सब खाओ। ये दे संगवारी हो, हाथ धोआत हे, हमन खाना खा डरेन। तो संगवारी हो, यहाँ पे बड़े भैया मन ह जो पोरसत रहिस, ओमन खावत हेबे सेकंड बार में। और का बोलथे, अपन ब्लॉग में बने रहो संगवारी हो, ताकि मैं ह जब ये शादी कार्ड आही ना, ये शादी के, तो आप मन ला बताहूँ। हाँ, अउ? सबो झन। हाँ। अउ भोजन मन इतनी बड़े हे। अउ तुहर घर का होथे भाई? का दो? हाँ, परत हे। ए दे संगवारी हो, यहाँ पे मतलब कि लड़का वाले मन जावत हे, तो मतलब कि पाँव छुए ल जावत हे अपन ससुर और ओकर फैमिली वाले मन के।